వివాహ ప్రాప్తి మరియు కుటుంబ సౌఖ్యం కోసం కాత్యాయని స్తోత్రం చదవండి. ఓం హ్రీం కాత్యాయన్యై స్వాహా. హ్రీం శ్రీం కాత్యాయన్యై స్వాహా. ఓం కాత్యాయని మహామాయే మహాయోగిన్యధీశ్వరీ నందగోపసుతం దేవి పతిం మే కురుతే నమః. హే గౌరీ శంకరార్థాంగి యథా త్వం శంకరప్రియా తథా మా కురు కళ్యాణి కాంతకాంతాసు దుర్లభాం. ఓం దేవేంద్రాణి నమస్తుభ్యం దేవేంద్రప్రియభామిని. వివాహం భాగ్యమారోగ్యం శీఘ్రం చ దేహి మే. ఓం శం శంకరాయ సకలనార్జితపాపవిధ్వంసనాయ పురుషార్థచతుష్టయలాభాయ చ పతిం మే దేహి కురు కురు స్వాహా. ఓం కాత్యాయని మహామాయే మహాయోగిన్యధీశ్వరీ నందగోపసుతం దేవి పతిం మే కురుతే నమః. హే గౌరీ శంకరార్థాంగి యథా త్వం శంకరప్రియా తథా మా కురు కళ్యాణి కాంతకాంతాసు దుర్లభాం. ఓం దేవేంద్రాణి నమస్తుభ్యం దేవేంద్రప్రియభామిని. వివాహం భాగ్యమారోగ్యం శీఘ్రం చ దేహి మే. ఓం శం శంకరాయ సకలనార్జితపాపవిధ్వంసనాయ పురుషార్థచతుష్టయలాభాయ చ పతిం మే దేహి కురు కురు స్వాహా. ఓం కాత్యాయని మహామాయే మహాయోగిన్యధీశ్వరీ నందగోపసుతం దేవి పతిం మే కురుతే నమః. హే గౌరీ శంకరార్థాంగి యథా త్వం శంకరప్రియా తథా మా కురు కళ్యాణి కాంతకాంతాసు దుర్లభాం. ఓం దేవేంద్రాణి నమస్తుభ్యం దేవేంద్రప్రియభామిని. వివాహం భాగ్యమారోగ్యం శీఘ్రం చ దేహి మే. ఓం శం శంకరాయ సకలనార్జితపాపవిధ్వంసనాయ పురుషార్థచతుష్టయలాభాయ చ పతిం మే దేహి కురు కురు స్వాహా. ఓం కాత్యాయని మహామాయే మహాయోగిన్యధీశ్వరీ నందగోపసుతం దేవి పతిం మే కురుతే నమః. హే గౌరీ శంకరార్థాంగి యథా త్వం శంకరప్రియా తథా మా కురు కళ్యాణి కాంతకాంతాసు దుర్లభాం. ఓం దేవేంద్రాణి నమస్తుభ్యం దేవేంద్రప్రియభామిని. వివాహం భాగ్యమారోగ్యం శీఘ్రం చ దేహి మే. ఓం శం శంకరాయ సకలనార్జితపాపవిధ్వంసనాయ పురుషార్థచతుష్టయలాభాయ చ పతిం మే దేహి కురు కురు స్వాహా. ఓం కాత్యాయని మహామాయే మహాయోగిన్యధీశ్వరీ నందగోపసుతం దేవి పతిం మే కురుతే నమః. హే గౌరీ శంకరార్థాంగి యథా త్వం శంకరప్రియా తథా మా కురు కళ్యాణి కాంతకాంతాసు దుర్లభాం.
ॐ देवेन्द्राणि नमस्तुभ्यं देवेन्द्रप्रियभामिनि। विवाहं भाग्यमारोग्यं शीघ्रं च देहि मे। ॐ शं शङ्कराय सकलनार्जितपापविध्वंसनाय पुरुषार्थचतुष्टयलाभाय च पतिं मे देहि कुरु कुरु स्वाहा। ॐ कात्यायनि महामाये महायोगिन्यधीश्वरी नन्दगोपसुतं देवि पतिं मे कुरुते नमः। हे गौरि शङ्करार्थाङ्गि यथा त्वं शङ्करप्रिया तथा मा कुरु कल्याणि कान्तकान्तासु दुर्लभाम्। ॐ देवेन्द्राणि नमस्तुभ्यं देवेन्द्रप्रियभामिनि। विवाहं भाग्यमारोग्यं शीघ्रं च देहि मे। ॐ शं शङ्कराय सकलनार्जितपापविध्वंसनाय पुरुषार्थचतुष्टयलाभाय च पतिं मे देहि कुरु कुरु स्वाहा। ॐ कात्यायनि महामाये महायोगिन्यधीश्वरी नन्दगोपसुतं देवि पतिं मे कुरुते नमः। हे गौरि शङ्करार्थाङ्गि यथा त्वं शङ्करप्रिया तथा मा कुरु कल्याणि कान्तकान्तासु दुर्लभाम्। ॐ देवेन्द्राणि नमस्तुभ्यं देवेन्द्रप्रियभामिनि। विवाहं भाग्यमारोग्यं शीघ्रं च देहि मे। ॐ शं शङ्कराय सकलनार्जितपापविध्वंसनाय पुरुषार्थचतुष्टयलाभाय च पतिं मे देहि कुरु कुरु स्वाहा। ॐ कात्यायनि महामाये महायोगिन्यधीश्वरी नन्दगोपसुतं देवि पतिं मे कुरुते नमः। हे गौरि शङ्करार्थाङ्गि यथा त्वं शङ्करप्रिया तथा मा कुरु कल्याणि कान्तकान्तासु दुर्लभाम्। ॐ देवेन्द्राणि नमस्तुभ्यं देवेन्द्रप्रियभामिनि। विवाहं भाग्यमारोग्यं शीघ्रं च देहि मे। ॐ शं शङ्कराय सकलनार्जितपापविध्वंसनाय पुरुषार्थचतुष्टयलाभाय च पतिं मे देहि कुरु कुरु स्वाहा। ॐ कात्यायनि महामाये महायोगिन्यधीश्वरी नन्दगोपसुतं देवि पतिं मे कुरुते नमः। हे गौरि शङ्करार्थाङ्गि यथा त्वं शङ्करप्रिया तथा मा कुरु कल्याणि कान्तकान्तासु दुर्लभाम्। ॐ देवेन्द्राणि नमस्तुभ्यं देवेन्द्रप्रियभामिनि। विवाहं भाग्यमारोग्यं शीघ्रं च देहि मे। ॐ शं शङ्कराय सकलनार्जितपापविध्वंसनाय पुरुषार्थचतुष्टयलाभाय च पतिं मे देहि कुरु कुरु स्वाहा। ॐ कात्यायनि महामाये महायोगिन्यधीश्वरी नन्दगोपसुतं देवि पतिं मे कुरुते नमः। हे गौरि शङ्करार्थाङ्गि यथा त्वं शङ्करप्रिया तथा मा कुरु कल्याणि कान्तकान्तासु दुर्लभाम्।
ॐ देवेन्द्राणि नमस्तुभ्यं देवेन्द्रप्रियभामिनि विवाहं भाग्यमारोग्यं शीघ्रं च देहि मे। ॐ शं शङ्कराय सकलनार्जितपापविध्वंसनाय पुरुषार्थचतुष्टयलाभाय च पतिं मे देहि कुरु कुरु स्वाहा। ॐ कात्यायनि महामाये महायोगिन्यधीश्वरी नन्दगोपसुतं देवि पतिं मे कुरुते नमः। हे गौरि शङ्करार्धाङ्गि यथा त्वं शङ्करप्रिया तथा मा कुरु कल्याणि कान्तकान्तासु दुर्लभाम्। ॐ देवेन्द्राणि नमस्तुभ्यं देवेन्द्रप्रियभामिनि विवाहं भाग्यमारोग्यं शीघ्रं च देहि मे। ॐ शं शङ्कराय सकलनार्जितपापविध्वंसनाय पुरुषार्थचतुष्टयलाभाय च पतिं मे देहि कुरु कुरु स्वाहा। ॐ कात्यायनि महामाये महायोगिन्यधीश्वरी नन्दगोपसुतं देवि पतिं मे कुरुते नमः। हे गौरि शङ्करार्धाङ्गि यथा त्वं शङ्करप्रिया तथा मा कुरु कल्याणि कान्तकान्तासु दुर्लभाम्। ॐ देवेन्द्राणि नमस्तुभ्यं देवेन्द्रप्रियभामिनि विवाहं भाग्यमारोग्यं शीघ्रं च देहि मे। ॐ शं शङ्कराय सकलनार्जितपापविध्वंसनाय पुरुषार्थचतुष्टयलाभाय च पतिं मे देहि कुरु कुरु स्वाहा। ॐ कात्यायनि महामाये महायोगिन्यधीश्वरी नन्दगोपसुतं देवि पतिं मे कुरुते नमः। हे गौरि शङ्करार्धाङ्गि यथा त्वं शङ्करप्रिया तथा मा कुरु कल्याणि कान्तकान्तासु दुर्लभाम्। ॐ देवेन्द्राणि नमस्तुभ्यं देवेन्द्रप्रियभामिनि विवाहं भाग्यमारोग्यं शीघ्रं च देहि मे। ॐ शं शङ्कराय सकलनार्जितपापविध्वंसनाय पुरुषार्थचतुष्टयलाभाय च पतिं मे देहि कुरु कुरु स्वाहा। ॐ कात्यायनि महामाये महायोगिन्यधीश्वरी नन्दगोपसुतं देवि पतिं मे कुरुते नमः। हे गौरि शङ्करार्धाङ्गि यथा त्वं शङ्करप्रिया तथा मा कुरु कल्याणि कान्तकान्तासु दुर्लभाम्। ॐ देवेन्द्राणि नमस्तुभ्यं देवेन्द्रप्रियभामिनि विवाहं भाग्यमारोग्यं शीघ्रं च देहि मे। ॐ शं शङ्कराय सकलनार्जितपापविध्वंसनाय पुरुषार्थचतुष्टयलाभाय च पतिं मे देहि कुरु कुरु स्वाहा। ॐ कात्यायनि महामाये महायोगिन्यधीश्वरी नन्दगोपसुतं देवि पतिं मे कुरुते नमः। हे गौरि शङ्करार्धाङ्गि यथा त्वं शङ्करप्रिया तथा मा कुरु कल्याणि कान्तकान्तासु दुर्लभाम्।
ॐ देवेन्द्राणि नमस्तुभ्यं देवेन्द्रप्रियभामिनि। विवाहं भाग्यमारोग्यं शीघ्रं च देहि मे। ॐ शं शङ्कराय सकलनार्जितपापविध्वंसनाय पुरुषार्थचतुष्टयलाभाय च पतिं मे देहि कुरु कुरु स्वाहा। ॐ कात्यायनि महामाये महायोगिन्यधीश्वरी नन्दगोपसुतं देवि पतिं मे कुरुते नमः। हे गौरि शङ्करार्थाङ्गि यथा त्वं शङ्करप्रिया तथा मा कुरु कल्याणि कान्तकान्तासु दुर्लभाम्। ॐ देवेन्द्राणि नमस्तुभ्यं देवेन्द्रप्रियभामिनि। विवाहं भाग्यमारोग्यं शीघ्रं च देहि मे। ॐ शं शङ्कराय सकलनार्जितपापविध्वंसनाय पुरुषार्थचतुष्टयलाभाय च पतिं मे देहि कुरु कुरु स्वाहा। ॐ कात्यायनि महामाये महायोगिन्यधीश्वरी नन्दगोपसुतं देवि पतिं मे कुरुते नमः। हे गौरि शङ्करार्थाङ्गि यथा त्वं शङ्करप्रिया तथा मा कुरु कल्याणि कान्तकान्तासु दुर्लभाम्। ॐ देवेन्द्राणि नमस्तुभ्यं देवेन्द्रप्रियभामिनि। विवाहं भाग्यमारोग्यं शीघ्रं च देहि मे। ॐ शं शङ्कराय सकलनार्जितपापविध्वंसनाय पुरुषार्थचतुष्टयलाभाय च पतिं मे देहि कुरु कुरु स्वाहा। ॐ देवेन्द्राणि नमस्तुभ्यं देवेन्द्रप्रियभामिनि। विवाहं भाग्यमारोग्यं शीघ्रं च देहि मे। ॐ शं शङ्कराय सकलनार्जितपापविध्वंसनाय पुरुषार्थचतुष्टयलाभाय च पतिं मे देहि कुरु कुरु स्वाहा। ॐ कात्यायनि महामाये महायोगिन्यधीश्वरी नन्दगोपसुतं देवि पतिं मे कुरुते नमः। हे गौरि शङ्करार्थाङ्गि यथा त्वं शङ्करप्रिया तथा मा कुरु कल्याणि कान्तकान्तासु दुर्लभाम्। ॐ देवेन्द्राणि नमस्तुभ्यं देवेन्द्रप्रियभामिनि। विवाहं भाग्यमारोग्यं शीघ्रं च देहि मे। ॐ शं शङ्कराय सकलनार्जितपापविध्वंसनाय पुरुषार्थचतुष्टयलाभाय च पतिं मे देहि कुरु कुरु स्वाहा।